अष्टादश अध्याय। कहन्ति सुत शुद्ध चेता शुण सकल ब्रह्मवेत्ता। सुत उवाच द्रोणकुमार शस्त्राघाते जे राजा वञ्ची गर्भगते। कृष्णर अनुग्रह भावे नमला जननीर गर्भे। ब्राह्मण कोपे शाप देला तक्षके मरतु बोइला। तेणु तक्षक ताकु बळे बेगे दंशिला गंगा जळे। मरण जाणी महीपति हृदे चिन्तिला जदुपति। हरि महिमा परिमाणी व्यास कुमार मुखु शुणी। छाड़िण सर्वसंग हेळे जे जीव ज्ञान तत्व बळे। गंगारे छाड़ी निज प्राण गोविंदे पशिला शरण। कृष्णर गाथा गुणपन्ति जे नित्य हृदये चिन्तन्ति। कृष्णर कथामृत तुण्डे कहि रोमाञ्च निज पिण्डे। सर्वदा पाद जे स्मरन्ति मरणे किबा तांक भीति। से राजा जेते दिन थिला संसारे कଳି न पशिला। नन्दनन्दन जेते बेळे तनु छाड़िले मही तळे। तत्क्षणे अधर्म पुरुष कଳିये संसारे प्रवेश। से राजा ताकु स्थान देई सारंग प्राय सार खाई। कुशल कर्म जे करन्ति से फल ए देहे भुंजन्ति। इतर चिंता न लागई जे शुभ कर्मे नित्य थाई। से कଳି जुग भयंकर स्वभावे सुबुद्धि गभीर। निरते अप्रमत्त होई सिंहर प्राये विक्रमई। प्रमत्त प्राय बाळ मध्ये से कଳି विहरे आनंदे। से परीक्षित गुण गाथा जहि प्रकाश कृष्ण कथा। प्रसंगे कहिलई एबे जेणु पुछिल प्रिय भावे। कृष्णर जेते गुण गाथा जे साधु जन मध्ये कथा। तार महिमा शुद्ध चिते कहि बंचन्ति साधु सन्थे। नित्य ताहार पद चिन्ति निश्चय गोविंदे बसन्ति। सुत वचन शुणि कर्णे मन आनंदे मुनि जने। कर प्रसारी जणे जन सुतंकु करन्ति कल्याण। ऋषिजन उवाच निर्मल जस गुण देहि चिरजीवने रहतु हि। आम्भे जे नर देह बहि तोर निकटे शुभे थाई। कृष्ण अमृत कथा मान तोर वचनु कर्णे पान। करि बंचिलु दीना केते सुसाधु संगर आयते। ए यज्ञ कर्मे आम्भचित वेद वचने मोहगत। ए यज्ञ धूमे धूमाकुल आत्मार आत्माहीन बळ। फुटिलु यज्ञ बाटे भ्रमी पथुकी जेह्ने पथ श्रमी। तुजे आम्भर श्रम जाणी कृष्ण अमृत कथा बाणी। पान कराई श्रुति मार्गे रखिल आम्भ प्राण बेगे। हरि भकत जन संगे जे क्षणे बंचे नर अंगे। ता संगे स्वर्ग भोग मोक्ष के तुल्य करिब प्रत्यक्ष। एणु जे करे साधु संग तरइए भव तरंग। प्राणी वांछित आशा एते अधिक क्लेश ए जगते। कृष्ण कथारे रस जेते ताहा आस्वादी शुद्ध चिते। केबा रसज्ञ ताहा तेजे कर्ण जिह्वारे सुखे भुंजे। जाहार गुण अंत नाही स्वभावे निर्गुण बोलाई। भव विरंची जार अंत प्रमाणी न पारे जगत। एणु भकत प्राणींकर भावुक मध्ये तुम्भे बर। महत जनक शरण जाहार अभय चरण। श्रीकृष्ण उदार चरित विशुद्ध रसे आम्भचित।
ଲୋଭିଲା ମଧୁକର ପ୍ରାୟେ ଭୋମୁନି କରତୁ ସଦୟେ। କହ ଗୋବିନ୍ଦ ରସ କଥା ଯେଣେ ଛାଡ଼ିବୁ ଭବ ବ୍ୟଥା। ସେ ମହାଭାଗ ପରୀକ୍ଷିତ ଭକତ ମଧ୍ୟେ ବୁଦ୍ଧିମନ୍ତ। ବ୍ୟାସ ନନ୍ଦନ ମୁଖୁବାଣୀ ସାନନ୍ଦେ ଗଙ୍ଗା ତୀରେ ଶୁଣି। କୃଷ୍ଣର ପାଦ ପଦ୍ମ ଗନ୍ଧେ ଭୃଙ୍ଗ ଯେ ସନେ ମକରନ୍ଦେ। ଗରୁଡ଼ ଧ୍ୱଜ ପାଦ ମୂଳେ ପ୍ରାଣ ନିବେଶି ଗଙ୍ଗା ଜଳେ। ପଶିଲା ସର୍ବ ସୁଖ ତେଜି ହରି ଚରଣ ଭାବେ ଭଜେ। ତାର ଚରିତ ଯୋଗ ସାର ସେ ଯେ ଭକତ ମଧ୍ୟେ ବର। ଅନନ୍ତ ଚରିତ ସଂଯୁତ ଯେ କର୍ମ କଲେ ପରୀକ୍ଷିତ। କହ ସକଳ ଆମ୍ଭ ଆଗ ତୁମ୍ଭେ ସହଜେ ମହାଭାଗ। ଶୁଣି କହନ୍ତି ସୁତ ମୁନି ବିପ୍ରଙ୍କ ଭାବେ ଭାବ ଘେନି। ସୁତ ଉବାଚ ବୋଲନ୍ତି ଭାଗ୍ୟ ଏ ମୋହର ବୃଦ୍ଧଙ୍କ ମଧ୍ୟେ ପୁରସ୍କାର। ବିଲୋମେ ଜନ୍ମ ମୁଁ ଲଭିଲି ସତ୍କୁଳ ମଧ୍ୟେ ଗଣ୍ୟ ହେଲି। ମହତ ଜନଙ୍କୁ ଯେ ପାଇ ତାର ଦୁଷ୍କୃତ ଦୋଷ କାହିଁ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ନାମ ଯେ ଗୁଣନ୍ତି ଯେ ଅବା ଶ୍ରବଣେ ଶୁଣନ୍ତି। ତାଙ୍କର କଥା କି କହିବା ତାଙ୍କୁ ସମାନ ଅଛି କେବା। ସେ ହରି ସର୍ବ ଘଟେ ଥାଇ ଶରଣ ରକ୍ଷଣ ବୋଲାଇ। ଅନନ୍ତ ଶକ୍ତି ଯେ ଅନନ୍ତ ମହାନ୍ତ ଗୁଣ ନାହିଁ ଅନ୍ତ। ବ୍ରହ୍ମାଦି ଦେବ ଋଷି ଯେତେ ଯା ଅନୁରୋଧେ ବେଦ ପଥେ। ଯୋଗ ସମାଧି ତପେ ଚିନ୍ତି ଯେ ଲକ୍ଷ୍ମୀ କଟାକ୍ଷ ଇଛନ୍ତି। ସେ ଲକ୍ଷ୍ମୀ ସର୍ବଗୁଣ ଛାଡ଼ି ତାର ଚରଣେ ଚିତ୍ତ ବଢ଼ି। ନିତ୍ୟେ ବସଇ ବୃକ୍ଷ ସ୍ଥଳେ ସ୍ଥାନ ନିରୋପି ପାଦ ମୂଳେ। କୃଷ୍ଣର ପାଦ ପଦ୍ମ ରଜେ ନିଷ୍କାମ ମାର୍ଗେ ନିତ୍ୟେ ଭଜେ। ତାହାର ପାଦ ନଖ ଲାଗି ସ୍ୱଭାବେ ଗଙ୍ଗା ସୌଭାଗୀ। ସେ ଗଙ୍ଗା ଜଳ ଏ ଜଗତେ ପୂଜନ୍ତି ବିରଞ୍ଚି ସହିତେ। ସେ ଗଙ୍ଗା ନାମ ଉଚ୍ଚାରିଲେ ପ୍ରାଣୀ ତରନ୍ତି ପାପୁ ଭଲେ। ଏଣୁ ମୁକୁନ୍ଦ ନାମ ବିନେ ସଂସାରେ କେବା ଉଚ୍ଚାରଣେ। ସେ କି ପଦାର୍ଥ ଏ ଜଗତେ ଚିନ୍ତି ନ ପାରେ ମୁନି ସନ୍ଥେ। ଯାର ଚରଣେ ସିଦ୍ଧ ଗଣେ ସମାଧି ଯୋଗ ଆଚରଣେ। ଛାଡ଼ି ବିଷୟ ମୁନି ଗଣ ନିତ୍ୟେ କରନ୍ତି ସୁମରଣ। ଭକ୍ତି ସମାଧି ଦୃଢ଼ାସନେ ତରିଲେ ସଂସାର ବନ୍ଧନେ। ହେ ଅର୍ଜମଣ ମୁନି ଯେତେ ତୁମ୍ଭେ ଯେ ପଚାରିଲ ମୋତେ। କହିବି କୃଷ୍ଣର ମହିମା ଯେ ଅବା ତାର ଗୁଣ ସୀମା। କେ ଅବା ପାରେ ମୁଖେ କହି ଯେହ୍ନେ ଗଗନ ଅନ୍ତ ନାହିଁ। କୃଷ୍ଣ ମହିମା ସେହି ମତେ ଯେ ପକ୍ଷୀ ଉଡ଼ି ପାରେ ଯେତେ। ତାର ବାରତା ସେ ଜାଣନ୍ତି ଅଧିକେ ନ ପାରନ୍ତି ଚିନ୍ତି। ଏଣୁ ପଣ୍ଡିତ ଜନ ଯେତେ ଜ୍ଞାନ ବିଚାରି ଏ ଜଗତେ। କୃଷ୍ଣର ମହିମା ବିଚାରେ ସହସ୍ର ଜନ୍ମେ କେବା ପାରେ। ଏବେ ହୋ ଶୁଣ ବିପ୍ରଜନେ ହରି ଚରିତ ଶୁଦ୍ଧ ମନେ। ସେ ପରୀକ୍ଷିତ ଏକ ଦିନେ ମୃଗୟା ଅର୍ଥେ ଗଲା ବନେ। ମୃଗ ନ ପାଇ ଘୋର ବନେ କ୍ଷୁଧିତ ତୃଷିତ ବଦନେ। ଜଳ ନ ପାଇ ପଥ ଶ୍ରମେ ମିଳିଲା ମୁନିଙ୍କ ଆଶ୍ରମେ। ଦେଖଇ ଏକ ବୃକ୍ଷ ତଳେ ବ୍ରାହ୍ମଣ ଆସନ ନିଶ୍ଚଳେ। ଆନନ୍ଦେ ମୁଦ୍ରିତ ଲୋଚନେ ଆତ୍ମା ନିବେଶି ଯୋଗ ଧ୍ୟାନେ। ନିଶ୍ଚଳ ଆତ୍ମା ମନ ବୁଦ୍ଧି ପବନ ନବ ଦ୍ୱାରେ ରୁନ୍ଧି। ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗଣ ପ୍ରତ୍ୟାହାରେ ଧ୍ୟାନେ ପ୍ରବେଶ ଶୂନ୍ୟପୁରେ। ଆଧାର ଲିଙ୍ଗ ନାଭି ହୃଦେ କଣ୍ଠ ମଣ୍ଡଳ ଭୁରୁ ମଧ୍ୟେ। ମନ ପବନ ବ୍ରହ୍ମ ରନ୍ଧ୍ରେ ନିବେଶି ଅଛନ୍ତି ଆନନ୍ଦେ। ଯୋଗ ନିଶ୍ଚଳ ବ୍ରହ୍ମଭୂତ ତିନି ବିକାରୁ ସେ ଅତୀତ।
प्रकीर्ण जटाभार स्थिरे हरिण चर्मर उपरे एमंत विप्रकु अनाई तृषिते कंठ शुष्क होई जल मागिला महाराजा इच्छई आपणार पूजा उदक तृणभूमि आदि अतिथि पूजार प्रसिद्धि अर्घ्य सुनृत साधु बाणी न लभि कोपे नृपमणि मने विचारे महाराज अवज्ञा कला मते द्विज क्षुधा तृषार बळे मन क्षण क्षण के अचेतन प्रचंड क्रोध कोपानळे मृत उरग धनु मूळे ब्राह्मण गळे नेई देला तक्षणे निज पुरे गला से परीक्षित नृपमणि ब्राह्मण कथा मने गुणी सर्व इंद्रियर निवृत्ति नयन बुझि किं पाछन्ति किबा ए राजांक आगत निमित्ते करी दृढ़ व्रत तेणु ए कपट एहार निश्चल समाधि गोचर एते अवज्ञानर देहे क्षत्रिय जन्मे के बासहे एमंते गला नर नाथ तत्क्षणे ब्राह्मणर सुत बालक संगे क्रीड़ा करे तेजे नल रूप धरे राजार आगमन कथा पितार जेमंत व्यवस्था बालक मुखु शुणी कोपे मिलिला पितार समीपे पितार गले सर्प देखी कोपे चंचल कला आखि संसार धर्म जे पालक देख ताहार अविवेक स्वानर प्राय चेष्टा कला दास तो स्वामी को लंघिला ब्राह्मणे क्षत्रियंकु बरी यज्ञरे द्वारपाल करी स्वानर प्राय द्वारे थांती से भांडे भोजन इच्छन्ति उत्पथ प्राणी दंड अर्थे जे कृष्ण थिले ए जगते से जेणु निज पुरे गला तेणु ए अन्याय चिंतिला ए प्राणी संसारे रहिले धर्म न थिब एथि भले देख मोहर विप्रपण करिबी एथिर कारण एमंत बालकंकु कही रंग नयने रोष बही कौशिकी जले हस्त भरी मार्जना आचमन करी राजा उद्देश्य करी मने वज्र प्रहारण वचने बोलई अधर्म विचार अन्याय कलाए पामर आजहु शपथ दिवसे तक्षक आसी महारोषे तार शरीर बेगे खाऊ ए पापी जगते न थाऊ मोर पितार द्रोहकारी से किंपा थिब देह धरी एमंत साप ताकु देई मिलिला पिता पासे जाई पितार गले सर्प देखी कांदई अति दुखे दुखी पुत्र रोदन करने शुणी ध्यान तेजिला विप्रमणि से आंगिरस निजासने चाहिला उन्मील लोचने आपणा गले सर्प देखी उठिला आसन उपेक्षी गलारु सर्पकु पकाई पुछई पुत्र मुख चाही हे पुत्र कांदु किस अर्थे के प्राणी शोक देला तते पिता वचन शुणी बड़ा संक्षेपी सकल कहिला हेता तो शुण मोर बाणी मृगया आसी नृपमणि मौन व्रत तोर देखी स्वधर्म कला से उपेक्षी मृत उरग तोर गळे देई चलिला अवहेळे मु ताकु जानी साप देली तक्षके मोर तू बोइली एबे तो गळे सर्प चाही भये कांदई दूरे रही पुत्र वचन शुणी कर्णे कोप बसिला विप्रमने पुत्र को चाही कोप भरे बोलई निष्ठुर उत्तरे अल्प अपराधे तुही ए कर्म कलु किस पाई
ଏ ଭାଗବତ ପୁଣ୍ୟ ଦେହି ଏ ସାପ ତାକୁ ନ ଯୋଗାଇ। ଅହୋ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଦେଖ କଥା ଶୁଣି ମୋ ମନେ ଗରୁ ବ୍ୟଥା। ଅଳପ ଅପରାଧେ ଦେଖ ଦୁର୍ବୁଦ୍ଧି ବିହିଲୁ ବାଳକ। ଯାହାର ଭୁଜ ଆଶ୍ରେ କରି ଧର୍ମ ସମ୍ପଦ ସୁଖ ସିରି। ପ୍ରଜାଏ ସୁଖେଣ ଭୁଞ୍ଜନ୍ତି ସେ କି କାହାରେ ଦ୍ରୋହ ଚିନ୍ତି। ବିଷ୍ଣୁର ଅଂଶ ନରପତି କେ ଅଛି ତୋରେ ଦ୍ରୋହ ଚିନ୍ତି। ଏବେ ରାଜାର ଅନ୍ତେ ମହି ଚୌର୍ଯ୍ୟ ବଳ ଦର୍ପ ବହି। ଅରକ୍ଷ ମେଷ ଯୁଥ ପ୍ରାଏ ଲୋକ ନସିବେ ଚୋର ଭଏ। ଧନ ହରିବେ ଅନ୍ୟ ଅନ୍ୟେ ପ୍ରଜା ପଶିବେ ଘୋର ବନେ। ନିର୍ଭୟେ ପଶୁକୁ ହିଂସିବେ ପରର ମଣି ନ ମାନିବେ। ଅନାଥ ହୋଇବ ସଂସାର ସେ ପାପ ହୋଇବ ଆମ୍ଭର। ଧର୍ମ ଛାଡ଼ିବ ଚାରିପାଦେ ଯେବା ବିହିତ ଅଛି ବେଦେ। ବର୍ଣ୍ଣ ଆଶ୍ରମ ଯେ ଆଚାର ଏ ତିନି ଧର୍ମ ଯେ ବେଦର। ସେ ଧର୍ମ ତ୍ୟଜି ଅଭ୍ୟନ୍ତରେ ପଶିବେ ଅଧର୍ମ ବେଭାରେ। ସର୍ବେ ବୁଡ଼ିବେ ଅର୍ଥ କାମେ ବଞ୍ଚିବେ ଶ୍ୱାନ କପି ଧର୍ମେ। ଏ ଧର୍ମ ପାଳନର ପତି ସୁକୃତବନ୍ତ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ। ସାକ୍ଷାତେ ମହାଭାଗବତ ସେ ରାଜ ଋଷି ପରୀକ୍ଷିତ। କଲା ଯେ ତିନି ଅଶ୍ୱମେଧି ଆଗମ ନିଗମ ପ୍ରସିଦ୍ଧି। କ୍ଷୁଧା ତୃଷାରେ ବୁଲି ବନେ ମିଳିଲା ମୋହର ଆଶ୍ରମେ। ତାହାଙ୍କୁ ଶାନ୍ତି ତୁ ନ କଲୁ ବିଶେଷେ ଘୋର ଶାପ ଦେଲୁ। ସେ ଆମ୍ଭ ଶାପ୍ୟ ଯୋଗ୍ୟ ନୁହେଁ ଅଶେଷ ଧର୍ମେ ଦେହ ବହେ। ଏମନ୍ତେ କୃଷ୍ଣ ମନେ ଧାଇ ବ୍ରାହ୍ମଣ ବୋଲେ ତ୍ରାହି ତ୍ରାହି। ନିଷ୍ପାପ ଭୃତ୍ୟକୁ ଏ ବଳେ ଦ୍ରୋହ ଚିନ୍ତିଲା ମହି ତଳେ। ଅଳପ ବୁଦ୍ଧି ଏ ବାଳକ ଏହାର ମନେ କଲା ଦୁଃଖ। ଭୋ ନାଥ କରୁଣା ସାଗର ବାଳକ ଦୋଷ କ୍ଷମା କର। ନିନ୍ଦା କପଟ ଅବଜ୍ଞାନ ଶାପ ତାଡ଼ନ ଆଦିମାନ। କଲା ପ୍ରାଣୀଙ୍କି ପ୍ରତିକୃତ ନ କରେ ଯେ ତୋର ଭକତ। ତୋହର ଭକତ ଯେ ଜନ କୋପ ନ ବସେ ତାର ମନ। ପ୍ରାଣୀଙ୍କ ଅପରାଧ ସହେ ତୋହର ଭାବେ ଚିତ୍ତ ବହେ। ଅତି ଅନ୍ୟାୟ କର୍ମ ମୋର ମୁଁ କର୍ମହୀନ ଦୁରାଚାର। ନିରପରାଧେ ଦ୍ରୋହ ଚିନ୍ତି ଏ ମୋର ଚିତ୍ତେ ଗରୁ ଭ୍ରାନ୍ତି। ବ୍ୟବହେଳନ କର୍ମ ମୋର ନିଶ୍ଚେ ଲଭିଲି ଦାମୋଦର। ଦୁଃଖ ମୁଁ ଲଭିବି ନିକଟେ ଏ ଘୋର ସଂସାର ସଙ୍କଟେ। ଏମନ୍ତେ ପୁତ୍ର ଅପରାଧେ ମହତ ଶାପ ଅପବାଦେ। ଅନୁତାପିତ ବିପ୍ରବର ବୋଲେ ଗୋବିନ୍ଦ ରକ୍ଷା କର। ରାଜା ଯେ ଅପରାଧ କଲା ସେ କଥା ଚିତ୍ତେ ନ ଘେନିଲା। ଏ ନର ଲୋକେ ସାଧୁ ଯେତେ କୋପ ନ ବସେ ତାଙ୍କ ଚିତ୍ତେ। ପ୍ରାଣୀଙ୍କ ଦୋଷ ନ ଘେନନ୍ତି ସ୍ତୁତିରେ ହରଷ ନୁହନ୍ତି। ପର ଦୁଃଖରେ ଦୁଃଖୀ ହୁଅନ୍ତି ସମଦୃଷ୍ଟିରେ ଆତ୍ମା ଚିନ୍ତି। ସେ ସାଧୁ ଜନଙ୍କର କଥା କେବେହେଁ ନୁହଁଇ ଅନ୍ୟଥା। ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ। ସୁଜନ ଜନଙ୍କର ହିତେ ଯେବା ପ୍ରକାଶ ମୋର ଚିତ୍ତେ। ସୁଜନେ ନ ଘେନିବ ଦୋଷ ମୁଁ ତୁମ୍ଭ ଦାସଙ୍କର ଦାସ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ପ୍ରଥମସ୍କନ୍ଧେ ବିପ୍ର ଶାପୋପଲମ୍ବନଂ ନାମ ଅଷ୍ଟାଦଶୋऽଧ୍ୟାୟः।